छोटे, ते का करत रहथस यार दिन भर मोबाइल में? अरे छोटे, का बोलत हूँ ते सुनाई नइ देथे का? हाँ भैया, नहीं भैया, यहाँ तो व्हाट्सएप के स्टेटस देखत रहे हूँ, ओकरे पास तोर तेन ध्यान नहीं जात रहिस हे, काहे कि आज मदर्स डे हरे ना, त सब कोई मन अपन दाई मन के फोटो डाले हे, तेही ला देखत रहे हूँ। देख ना भैया, आज मदर्स डे हरे, त सब कोई मन अपन दाई मन के फोटो डाले हे। आज एक दिन सब मन ला याद आथे भाई, और एक से एक कमेंट घलो करे हे तोला, एक ठे कमेंट करके सुनात ना, बढ़िया कमेंट करे हे। और वो लिखथे भैया सोमनाथ पटेल हा कि मातृ दिवस पर मैं उन सभी स्टेटस रखने वालों से निवेदन करना चाहता हूँ कि आप अपने माता पिता की सच्चे दिल से सेवा करें, क्योंकि माँ बहुत अनमोल है। कृपया दिखावा के लिए हमें सिर्फ स्टेटस नहीं डालना चाहिए। तो बात तो सही करे, तोला कैसे लगथे तेला मोला बता तो। हाँ छोटे, कमेंट करे बाद बहुत अच्छा कमेंट करे हे यार। हमन ला सिर्फ दिखावा के लिए स्टेटस नहीं डालना चाहिए, सेवा करना है तो अच्छे से सेवा करना चाहिए, उनकर हर बात मानना चाहिए, उनकर छोटे बड़े बात में हमन ला मुँह नहीं फुलाना चाहिए, उनकर जो बात अच्छा के लिए हमारे लिए बोलथे, उनकर बात में हमन ला गुस्सा नहीं होना चाहिए। कुछ न कुछ ओकर पीछे लॉजिक रथे। तो आगे से हमन ध्यान रखबो कि स्टेटस सिर्फ दिखावा के लिए नहीं डालना है। हाँ भैया, बात तो सही है। त मैं एक ठन काम करथों ना, मोर यूट्यूब के संगवारी मन ला बताथों ये बात ला, और ये बात ला शेयर करथों। जय जोहार संगवारी हो, जय सेवा, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप सबो झन मन ला महतारी दिवस के हार्दिक बधाई। संगवारी हो, जैसे कि आप मन ह देखे हो कि ये वीडियो में का का होइस हे, मोला कमेंट करके बताहू। वीडियो बने लागिस हे संगवारी हो, त अपन दोस्त मन कर, अपन सगा मन कर शेयर करे बर झन भुलाहू। और आप मन अभी तक हमारे यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो संगवारी हो, तो सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा दो, जेकर से जब भी मैं नवा नवा वीडियो डालूँ, आप मन ला नोटिफिकेशन मिल जाही और मोर वीडियो ला आप मन ह तुरंत देख सकथो। संगवारी हो, वीडियो में मोर हमेशा एक उद्देश्य रथे कि हमन ला फालतू दिखावा से बचना है। जैसे कि मैं बहुत सारा वीडियो बना हूँ, आप मन ह देख सकथो कि दहेज के दिखावा और तरह तरह के दिखावा, जो कि हमन ला ये सब चीज़ से बचना है संगवारी हो। और ये वीडियो ला काकरो भावनाएं ला ठेस पहुँचाए बर नहीं बनाए गए संगवारी हो। तो वीडियो कैसे लगिस हमन ला कमेंट करके जरूर बताओ। और चलो संगवारी हो, मिलथन एक नवा वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।